हो भाभी ह जलावत हे दिया, आप मन देख सकथो। भाभी का लिखेस भाभी? जय श्री राम। जय श्री राम। आप मन देख सकथो संगवारी। एकदम कइसे करथे गऊ यहाँ। जाने जाने खा डरहूँ तइसे। जाहूँ नहीं तइसे, हाँ। मैं नहीं मारा था, एक बार मोर मार के भागे। ना वो? भागे त नहीं भागे, चल। मैं मार के नहीं भागों। मोर मार के भागे। तहान ते अपन दाई ल बतावा, तहान मोला मारे बर आए, तहान आप लोग देख सकते हो, उधर देवकी बाई रोटी को क्या कर रही है देवकी बाई? बड़े बड़े बना रही है। कहाँ जाथस भाभी? दिया बाहर पर रखेला। चलो चलते हैं। अउ तो रहिए है, अउ ते का करत हस माँ? मैं दिया बना। अउ दिया बना संगवारी हो, माटी के दिया खंगे, मतलब अउ बहुत सारा बड़े जन हमन जय श्री राम लिखत हन ना, त ओकर लिए हमन फिर से पिसान के दिया बनात हन, मतलब कि बड़कन मतलब घर भर में रखिस दिया ला, दिया खंगे, त अब जय श्री राम लिखना है हमन ला, त हमन बड़े दिया बनात हन। भाभी चल दिस संगवारी हो, और ये नंदी बइला, जो कि नंदी जी बैठे हवय, और ये हरे दुआरी, एमे नहीं लिखना है वो, आहा जगह लिखना है, आहा जगह। कुकुर गे रिहिस हे, ये जगह लिखना है संगवारी। अच्छा, बुझा दी। ये डोकरी दाई ये जगह हवय, देखते तो संगवारी हो। ये घर में आ गए हो, भाभी अब बनावत हे, का बनात हस वो? सेवई। सेवई बनावत हे अउ बनाए बनाए नइ आय, पहली बार बनात हव, मैं सिखोत हव संगवारी हो, कइसे बनात हे तेला। हाँ चल, हाँ ठीक है, इसने खोथे है ना, हाँ चल ठीक खो तो। कुछ ज्यादा नहीं होत हे? लेना खोना वो। हाँ, हाँ, सेम इसने चम्मच चलाबे, इसे गोल गोल। अउ ये जो सेवई है ना, एमे ओला ना एमे डालबे, ठीक है, ऐसे हाथ में धर के, ठीक है। अउ देख सकते संगवारी हो, एमे बन दबकात हे दूध ला, दबके त कइसे नहीं आता? तब आखी ना ता कम में करके गे रहूं तो एकदम कम हो गई इसे। यही से बात है, इच्छे बात है। काला देखत हस टुकुर टुकुर? मोर बारे में काहे का चुगली करथस कहिके। चुगली? चुगली करे के लायक नहीं आते। अरे, का हो गयो माँ? अब एती भात ह चुरत संगवारी हो। ए, उखना नहीं। हट तो, ए, हट तो, हट तो। अउ एमन का सब्जी बनाए हो? ये बने चटनी, चटनी भात उखनावत हे, गिल्ला होने वाला है, तइसे लगत हे। अब मैं ह बनात हों एती सेवई संगवारी हो। देखत हो ना, तोरे कस नहीं हो रेमटी। अउ एला अब डालहूँ मैं ह। संगवारी हो, एकर मइके घिउ। गाय के नो हे, एकर मइके के हरे। हाँ, मइके के मन देथे घी। एकर मइके के मन घिउ देथे, गाय थोड़ी देथे। एकर मइके के मन देथे। संगवारी हो, इसने पिघलोय जाथे, आप मन देख सकते हो। अगर आप मन ला पिघलोय बर नहीं आत होही, त जकड़ी से संपर्क करो। अउ जैसे कि आप मन देख सकते हो, अउ डबकत हे बस, एकरे अगोरा म हों मैं हा। तान कब खाऊं, कब रोटी बने, पूड़ी बनाही संगवारी, अउ का बनाहू वो? पूड़ी। अरे त कम से कम संगवारी मन ल बतात हूँ, काय का रांधत हो, रांधे वांधे ल नहीं आय कहिके। मत खाबे जा, रांधे नहीं आय। अरे त रांधे ल नहीं आय, लेकिन अलवा जलवा खाए लगी भाई, जीना है त खाना पड़ेगा मेरी जान। हाँ, मेरी जान। हाँ, मेरी जान। होत गे वो, पिघल गे वो। नहीं पिघले ना आधा। इधर डबकते हुए। डबकते हुए कहा। अउ एक झन कोन आगे तइसे लगत हे, कोन पोनही ह, जैसे कि आप मन ला दिखावत हूँ। भाई भाग गे, भाग गे। मोर दीदी, अरे एक जक मोर दीदी है। झाव करत संगवारी हो, मन देख सकत हो। जूम आउट करके दिखात हूँ, वही दे, वही दे, वही दे, वही दे। आप मन देख सकत हो, इही हरे, इही वो चेहरा हरे, इही, इही हरे। मैं नहीं मारा था, एक ड्रम मार के भागे। ना वो? भागे त नहीं भागे, चल। मैं मार के नहीं भागों। मोर मार के भागे। तहान ते अपन दाई ल बतावा, तहान मोला मारे बर आए, तहान मोला मारे बर आए। ते बतावा चाची ला। मोर बेटी ल मारे, मोर बेटी ल मारे, मोर बेटी ल मारे। मैं नहीं बताओं ना, ते बतात रहे, माँ मारे कहिके। मैं नहीं बताओं, तिही बतात। ते बतात। ते बतात। मैं मार खा ते बतात। वीडियो बनात गा। वीडियो घलो बनान नहीं दे। मोरो नहीं आए रे, चुप ना बेटी। हैं? मोरो आए, चुप ना बेटी। अच्छा, हाँ, तोरो आही चुप ना कहिके। अच्छा, सही है। जी। त कोन सगा आ गई? तो पड़ोसी हमर भैया घर हलवा लाहे भाई ह, आप मन देख सकथो। हाँ दे, हाँ दे, पहली खोले बर, हाँ देख ले खबड़ी ला। मैं नहीं खा, हाँ, का करेगा? हाँ, गाजर। गाजर का हलवा। नहीं। टमाटर के हलवा। गाजर के। गाजर के दाल मोर ये कर गए हूँ, नहीं तक ना के गाड़ी आ गई। ये हरे हमार दे दे। एकदम कैसे करथे गऊ यहाँ। जाने ना, मैं खा डालूं तैसे। दिखाऊं नहीं तैसे, हाँ ना। उठाओ ला। ये कोंदा हरे और ये लीम पेड़ हरे, आप मन देख सकथो हमर घर के बाहर के सीन। और ये दिया जलिस ए मेरन, दिया जले दाई मोर, दिया जले वो। दिया को रख दिए। जय जय श्री राम। जय श्री राम। नांगर के लेटी। तो गाइस, आप लोग देख सकते हो, उधर देवकी बाई रोटी को क्या कर रही है? देवकी बाई बड़े बड़े बना रही हूँ। बड़े बड़े बना रही है। चपका। वो उसको बोल सकते हैं, वो मेरी बहू है। बहू तो मानहू ना हो? हाँ। बहू है। और वो रोटी बना रही है और दे बड़े बड़े। पूरा लोधनी रोटी बनात हे संगवारी हो, देख सकथो बड़े बड़े रोटी लोधनी वाला। अउ एती मम्मी चपक चपक के देवत हे चपका में। आप मन देख सकथो संगवारी हो, कोन कोन खाही कमेंट में बताहू। सब घर बने होही तहू मन भेज दू, हमन तुहर घर छोड़ देबो। अउ गाजर के हलवा ए जगह हे, अउ सेवई ओमे बने हे, अउ टमाटर के चटनी ओमे बने हे। अउ रेमटी ए जगह का करत हस रेमटी? बाती बरत। बाती बरत। बाती बरत संगवारी हो, अपन देख सकथो, हमर घर वो माटी के दिया हा, का बोलथे, बहुत सा अगर मड़ा दिस खंगे, त कुल मिला के मतलब बीच बीच में भरे बर, मतलब जय श्री राम लिखत हन बड़े जन, त आप मन ला दिखाबो वीडियो के माध्यम से, त ओकरे बर बनात हन एला। अउ फिलहाल रोटी बनत हे, मैं बैठे हूँ खाए बर, वैसे तो मैं भात ला बोर डरे हूँ बिकट अकन। अउ का बोलथे, अब रोटी खाहूँ मैं ह, बस अब एकरे तैयारी हे। अउ जय श्री राम ला दिखाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आहा, बड़े बड़े रोटी हमर मामा गाँव के। आय? कैसे डायलॉग मारथे माँ? हमर मामा गाँव के। हमर मामा गाँव का बड़े बड़े रोटी। हाँ, हो भाभी हे जलावत हे दिया, आप मन देख सकथो। भाभी का लिखेस भाभी? जय श्री राम। जय श्री राम। आप मन देख सकथो संगवारी हो, अब छत से व्यू दिखाबो एखर।